मधुलाल। बार राही जी सभे गीत लिखा था, सबकर गीत गवाता। यही भीमपुरा के बगल के बहुत बड़े कवि तारकेश्वर मिश्र राही जी बारे राही जी क्या आपने लिखा, उन्हीं के लिखल गीत गौले रहना। भोजपुरी सम्राट भरत शर्मा पियवा सिवान से अनहार भैले आई देवर तनी देहिया पर डाल दर जाई। हमके साड़ी चाही बारे राही जी ये गीत के राही कभी लिखले रहलन। अरे फेंक दिहल थारिया बलम गईल झरिया पहुँचले उठे ही हमें लहरिया पहुँचले किना। भक्त कहत बाओ माई से रोजे गवावेलू, तोहरे मर्जी के बिना एगो पता ही ना हिल सकेला। हालांकि अवधेश कवि के हिल गई रहे बहुत नीचे से हिल रहे। भक्त कहता है भारती भवानी दास आइल बा दुआरिया बचाव जननी। अरे भारती भवानी दास आइल बा दुआरिया बचाव जननी। आज सभा में पगरिया बचावा जननी। देखा नहीं हूँ सुना जाता है, सुनीला की माई राउर महिमा अपार बा। पवनी प्रीतिया में ममता के धार बा। बोली दबू माई आज दया के दुआरिया बचावा जननी। बोली दबू माई आज दया के दुआरिया बचावा जननी। आज सभा में पगरिया बचावा जननी।
के तू दिहलु ज्ञान माई तुलसी कबीर के शिव से भी आगे कैलू बैजू वही फसल में जधरवा में हमारी नवरिया बचावा जननी फसल मजधरवा में हमारी नवरिया बचावा जननी आज सभा में पगरिया बचावा जननी आखिरी भाव में अपने गुरु घराने का परिचय दे रहा है भक्त कुसुम पराग दे उतारी दिहलु कुल के काशी सुरेंद्र चाहे पौआ के धूल तेजन सिंह यादव बाण निपटे नरिया बचावा जननी अरे तेजन सिंह यादव बाण निपटे नरिया बचावा जननी आज सभा में पगरिया बचावा